राम राम बे सारी बाहणां ने, स्वागत है आप सबका मेरे एक और नए ब्लॉग में। उम्मीद करां भी सारे ठीक ठाक होगे, हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हाँ। पहला तो बे उन सारी बाहणां का और उन आंटियां का बहुत बहुत धन्यवाद, जिनने मतलब इतने अच्छे कल आली वीडियो पर मैसेज कमेंट कर रखे हैं। मतलब मैं हूँ इस लायक, मतलब के बताऊँ, शब्द नहीं उन चीज़ां खातर ते बे। मैं तो बस इतना ही कहूँगी, आप सबका बहुत बहुत धन्यवाद जो इतने अच्छे कमेंटां के मैं लायक समझी। और रही बात उसके मैसेजां की, बे घणे फोन आ गए कई बाहणां के, ये सूटां की वीडियो पे इसा नंबर गेरया है, तो वह उनके न्यू होगी बाहण, तू दुखी ना हो, भोंकण दे कोई, तब मैं दुखी तो देखूँ नहीं। हाँ, बाकी जवाब देना जरूरी है इनती। इनकी औकात ना बताओ ना, तो इनका ये घणी सर पर कूद जाएंगी, सर पर के खेल जाएंगी बेबे। ठीक सै, ये हैं एक दो, तो इनती जवाब देना घणा जरूरी है। तो भाई मन्ने लागा था जाडा, मन्ने पहर ली थी जर्सी, और मखा भाई ल्या कांबळां की तह कर कर धर दूँ हूँ। ए माँ, के सब्जी घाली है टिफिन में? आलू, शिमला मिर्च, शिमला मिर्च तो तेरे घाली नहीं, गाजर और आलू ए घाले हैं, तन्ने खाणा क्यों है नहीं? खाओगा जब पता कि मैं टेस्ट आओ किसी चीज का। अब भाई, खाण लागेगा बेटा, टेस्ट तो जब भाई आओगा उस चीज का, बिना खाए क्यूकर आओगा, तन्ने के बेरा लागेगा? शिमला मिर्च का मतलब न्यू कोनी, ये मिर्च है, इनका नाम शिमला मिर्च है। जुकर गाजर का गाजर, आलू का आलू, मूली का मूली। आई समझ में? लो जी, आपका टिफिन। कर दूं बंद? ऊपर धरो। कोट ल्याणा पड़ेगा रवि, तेरा बाजू घणी लांडी होगी कोट की, है ना? कोट के बाजू वो करवा ले बड्डी। बड्डी ना हो बेटा ये। जा मम्मी। जाओ बेटा, बाय बेटा। राधे राधे। जय श्री श्याम। जय श्री श्याम। रवि ने तो 2-3 दिन हो गए टोपा पहर के जानते ने। एक दिन होया है। एक दिन? हाँ, ये दूसरा दिन है। हाँ, काल पहर के गया था। ये मत चुग चुग लिया अगर घर में कित्ते ले आवे है। बाकी टोपा बढ़िया रवि हो ना। टोपा बढ़िया यो। आड़े तो पर बिच्चा होने का यो। बाल ना बड़े जाते। फेर बे मेरे धोरे तन्नू आई थी, उसने बताई काकी आज तो नौमी है, तन्ने नौमी नहीं बनाई। मखा बे मन्ने तो बेरा ना पाट्या कर, तेरी मम्मी ने बताई कोन्या। तो फेर मन्ने रोटी तो खैर देख तोवा तावा में सारी चीज मांज के जब बे बनाया करूँ सुबेरे आली तो। तो रोटी राटी तो न्यू ला ले काढ़ दी थी गां की। और दूसरी रही बात म्हारे जुकर दूध जूठा ना करणा होया करे तो भैंस म्हारे है नी, तो पहला सीधी धोक जो भी होया करे म्हारे वा उस पे लाग्या करे, जुकर घर का दूध हो ना जो, उससे पे धोक लाग्या करे। न्यू की न्यू बाल्टी में तो लाया करां हम। तो वो तो था ही नी। फेर मखा चाल सुच्चा दूध मन्ने काढ़ कर धरे दिया था पहला एक मग्गा जो चाह का, मखा चलो जोत लाण का भी ना, तो फेर तड़का नौमी मन्ने एकली ने बनानी पड़ेगी मखा। तो जा करके ने मखा ल्या तो साइड दे तो मार दूँ पोछा, क्योंकि फेर मन्ने खेत में भी जाणा था, क्योंकि आधा काम तो काल हो गया था और आधा और रह रहा था। फेर तड़के इसका काका गेहूं बुआवेगा वे, फेर उसका काम रह जाएगा, मेरा हो जाएगा कंप्लीट। फेर वो अपना चाहे क्यूकरे कोडे पर क्यूकरे करियो, मेरे भड़क ना रहेगी। तो मैं तो आज सारा कर आई जितना भी था ना खेत का। तो जाते सड़ सड़ पोछा मार के ना मखा ल्या फेर जोत ला के ना पोछा मारे पाछे फेर मखा जोत ना के और फेर जोत और ला दिए। तो इस करके ना मन्ने पहला तो परले कमरे में अगर रसोई में का मार आई थी, अर फेर उरे न के मार दिया था। रोटी राटिया का रवि के जाण ते पहला बनी गया था। इस करके ना, अर बे गा गू नाड़ देण ने है ही नी, हम तो कुत्त्यां ने गेरा करां, कोई दवा कर राजी कोन्या बे गां ने रोटी, तो फेर मैं तो किसे के देण जाया ही ना करूँ। अर बे मैं पहरूंगी टोपा सारे जाड्या, मन्ने तो आ जाया करे स्वाद। इब चुन्नी ना ओढ़नी, अपना टोपा राखूंगी सर पे अर करे जांगी काम। क्यों म्हारे आड़े कोई इसा आदमी तो है कोनी अक भाई देख लेगा कोई। तो फेर बे या अंगारी पे म्हारे जोत लाग गई, मन्ने अंगारी बना दी थी। अर ये गेहूँ सुखा रखे जो काल धोए थे। फेर समरसीबल का बे मन्ने खटका दाब्या, अर मखा पोचा धो दूँ अर बाल्टी धो दूँ, ये अगले दिन फेर चाहिए। मैं तो गैल गैल अपना धो धा के ना अर मुद्दे मार दिया करूँ। यो पाणी घणा भूंडा बे ज्यां तो हो रहा है, नई झाड़ू हो, नई झाड़ू का बूर सा नी झड़ै है ज्यां तो। फेर मखा पहला ये जो चूग से लेकर ना, जिनमें एक तो जोत इब लग गई अर एक फेर मंदिर में ला के आणी है सांझ के, तो मखा इतने इन्हें धो के धर दूँ। ये देखो, मन्ने पोचा पाचा तो सारा साफ सफाई कर रखी है। मखा नहा के आऊँगी ना, इतने ये चूग से धो दूँ हूँ। बे बताइयो, कोरे चूग से धो के लाया करो के तम भी? हम तो कोरे धो कर फेर लाया करां। लो बे, नहा आऊँ मैं इब। ये पजामी टी शर्ट पहर के नहाऊंगी, पहरूंगी मतलब नहा के ना। क्यों? क्योंकि मन्ने फेर खेत के बदल के ना खेत में जाणा है। और फोन मैं ला दूँ इतने चार्ज में। मेरा खेत का काम रह गया था, कल मैं गई थी जब, वो लेकिन उड़े की वीडियो भी बना के ल्या रही हूँ, तो उसे एक के चक्कर में वो व्लॉग ना गेरण पाई जो बन रहा है, तो वो आज गेरूँगी। कुछ काल का है, कुछ आज का है, तो आज वो खेत का काम मेरा कंप्लीट हो जाएगा। तो जा तबे। लो बे, तैयारी कर दी है अपनी कूण काण, जिसी मेरे पे खोदी, मोटी मोटी खोद दी। यो इसका काका मार गया घोड़ी, इब न्यू हो, उसने तो खीना होना पड़ेगा और किसी ने लिया होगा तो करवा लेगा कस्सी। एक यो छोटा सतूत से का पेड़ा हो रहा था, यो काटणी सोचूं थी, पर कस्सी मुस जाएगी इसमें तो। तड़के आई थी मैं, यो टेम आ गया, जा 12 बज गए, रोटी खा के ना आई। कस्सी का घणे दिन में काम करया है ना, हाथ लाल हो गए, आड़े तो फाले भी हो गए, देख कति करड़ा हो गया हाथ। 1.5 किले की कूणा में मारी बे, इसकी तो लाले पहला ही कर दी थी, दो कूण इसकी थी, चार कूण उसकी थी। ये मन्ने बेरा नहीं है ठीक खोदी है कि खोदी है, बाकी खोद दी जिसी मेरे पै होई उसी कर दी। पूरी एक अधवाड़ की पड़ी थी बेबे, मतलब यो दाना है सारा खोद दिया। एक एक थी, मतलब वीडियो बनाण तई करे है काम। मेरे ख्याल में यो कांच तई कहांगा ला के काम, वीडियो बनाण तई ना करया जानता। स्याणी, एक बार मार के देख कस्सी, सांस नहीं जुड़ रहा ही लग पूरी। ये देख, एक अधवाड़ की हरी ब किल्ले की तरह है गई। क्यों, पहला दूसरे खेत में जा रही थी, इब दूसरे में आ रही हूँ। यो जो हमारा 1.5 किल्ला है, बेबे ज्ञान घरा बैठ के सब दे दे, बातां की माँ बहन एक सब कर दिया करे घरा। जब खुद पावे है ना, जब करना पड़े है, जब बेरा लागे जिस पर बीतता है, ठीक ना। मन्ने भी कदे कस्सी मार के ना देखी थी, या कस्सी मेरे साले की ना लागे थी। मेरे खेत में मजदूर काम करया करदे, मन्ने भी जरूरत ना थी। मन्ने न्यू है ना बेरा थी कूणा में कस्सी क्यूकर मारया करें। अरे देखियो सीमा ने कूण के सुथरी काढ़ रखी। ठीक से बेबे, घणा ज्ञान ना पेल्या करो। एक स्याणी के कहती, बोला इसका देवर करे देगा, देवर ही बवारा करेगा कि कूण खोदता हांडेगा, हैं? देवर अपना ही दिहाड़ी मजदूरी पर कराओ, मेरा क्यूकर करेगा? बाया बोई का थोड़ा हो जाए है, किते मंडी में धान ले जाने, किते बाया बोई करनी। अर इसा दो चार घरा का अगला भाड़ा भी करे है, तो एक माणस कड़े कड़े अड़ेगा। थोड़ा थोबड़ा कम पाड़या करो, भोंक दो, बै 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 कर दो। मेरी जड़ में आ, फिर बताऊंगी क्यूकर होवे है खेती। 4 साल हो गए रवि के पापा ने, पांचवा लाग जाएगा इब। ठीक से, 5 किल्ला, 4-5 किल्ला की खेती करनी स्यान कोन्या। चटमट चटमट होइए जा, हाँ, करनी पड़े है, सब काम करना पड़े है। अच्छा, डांगर भी हैं, बालक भी हैं, घर भी हैं। चलो, डांगर तो इब एक साल तक कोन्या, इब आ जाएगी और आ जाएगी बात तो। पहला तो थे, टाल तो नहीं करी राखण की, जिस पर पड़ा है ना, वो ही जाना है। अर कोई तो बिरड़ा के करया करे, राजी होकर करया करो अपने काम ने, ठीक से। अक हाँ, मेरे पे भगवान ने जिम्मेवारी गेर दी अर करूँगी अपनी ने, दुनिया ताई स्वाद ना देने मने, ठीक से। अर तेरे वर्गी न्यूए भोंकेंगी, न्यूए। लो जी से वीडियो देखो मेरी, सीमा नहीं रोक्या करती थारे ते। सीमा की तो कस्सी न्यूए चालेगी, न्यूए काम चालेगा, ठीक से, थारे भरोसे। बिना खसम खेती होती देखी है, चाहे खेती में सूखा गेड़ा मार जाओ, खेती तो उन्हें भी मान्या करे। आई समझ में? कदे करी हो तो बेरा हो। बस घरा बैठ के बातां के लपोसे तारने आए हैं। कदे मेरे स्यामी बैठ के बतलाइए, जब बतलाऊंगी अर जब बताऊंगी, क्यूकर ता घर चाल्या करे बिना माणस, अर क्यूकर के होया करे। जिस दिन या जिम्मेवारी पड़गी नी, छेर देगी छेर, पाछा पाट ज्यागा। या करणी सबके बस की ना है। अर जमींदारे में बाळक पालने, बढ़िया स्कूल में जा दोनूं बाळक, बढ़िया कपड़े पहरे, बढ़िया खुवाऊं, ठीक है, आज लग। अर उसकी कमाई का चार पीसे घटाया नी है, जोड़या और है, ठीक है। तो मेरी ओड़ थारा पो कोन्या, तम सिर्फ घरा बैठ के बात मार सको हो। इतना है बे, थोड़ा थोड़ा करके हो जाएगा, एकदम तो देखो होगा ना, ये भी इतना ही होगा, ये भी 1 किल्ले की या रहगी आगली, या कोन्या होवे बे, इब हाथा में ना कती। ये देख, ये बाडे पड़ गए, इसमें घणे पड़ गए, यो हाथ करड़ा पकड़ू हूँ ना, इसमें फाले पड़ गए, देख ये फाले ही हो गए। अरे ये तो है ना, कई दिन की कस्सी का काम लाग रही हूँ ना, इब तो ये तो फाले हो फूट जाए इसमें। 5-6 दिन हो गए, थोड़ा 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 करूँ थी, तो ज्यां तो इतना फर्क पड़ रहा है बेबे। ना छेड़्या करो मने, ना तो मैं बक्कण पाएगी ना, भूंडी बहुत बक्या करूँ। क्यों मेरे पे ओट्या थोड़ी कम में करे, ना मैं छेड़्या करूँ अर ओट्या भी मैं घाटे करूँ। आइए एक बार, मारिए ये दवाड़ का मड़ा उड़े तई का, धाने तई का गेड़ा हा। 10 डंग आए मसास, जतरा ऊपर तला ना हो जा तो मन्ने कह दिए। कस्सी तो मारनी बहुत दूर की बात से। आड़े कोई मजदूर कोई भी नहीं है दूर दूर ती। ए देख, बिहारी बिहूरी सब आप अपना काम तो करण लाग रहे हैं। या एक लुगाई आड़े धान बरसावे है बेचारी सामर सोर कन। और ना कोई कोना आड़े, सिर्फ मेरे खेत में मैं ही हूँ बेबे। 10 रुपये बचाने हैं, लाने हैं, मन्ने ही करने हैं बेबे, कोई ना आवे। करण ना तो मजदूर कर जाए। अर है मेरे धोरे, इसा तो है ना, मैं 700 रुपये दिहाड़ी ना दे सकती। 700 रुपया में वो सारे ना कर जाए आज इस पूरी पली ने। पर ना बेबे, अपना आप करांगे, क्यों लाने 700 रुपये? 700 रुपये बचे भी तो मेरे गए। ठीक से, मन्ने बचाने हैं, लाने कोना। वो जो क्लिप गई बे खेत की, वो मेरी पहलड़े दिन की थी, ये आज आगले दिन की है, नौमी आले दिन की। तो वे मन्ने पल्ली की भी ज़रूरत थी, कस्सी की भी ज़रूरत थी, और can new ले ली थी, उड़ा नलका है रास्ते में, आंती आंती मखा पानी भी ले आऊँगी। डोली न्यू ली थी, एक डोली पहला भर के ले जाऊँगी, पीण ना हो जाएगा इसमें पानी। ये तुम न्यू कहोगी प्लाजो पैंट पहर के तो या खेत में जा है काम करण, ते वे मेरा है ना दिमाग ही सा है, मेरा न्यू नी बेरा कोड़ पर बुद्धि चढ़ जा। मैं काल मेरा कोई प्रोग्राम नहीं था खेत में काम करण का, तो यो सूट मैं काल ए पहर गई थी, तो यो माटी का तो हो ही रहा था। मखा वो ना के जो जोत लाई थी ना, वो तो दिया काढ़। अरे फिर क्यों आके फिर जोत लाण जाना है ना के न, फिर दोबारा तो फिर नहाना पड़ेगा भाई, आज तो दो बार नहाना पड़ेगा। क्यों खेत का काम करके उन धूल माटी में तो होना सही ज्या करके न। अरे या पल्ली मन्ने न्यू ली है बे, इस पल्ली में बांध बांध वो सारा डंगा गोर में गेरूंगी बे। तो ज्या करके न मन्ने तो फिर अपना यो किम्मे को बे यो ये पहर लिया। अरे मैं तो इसी ए हूँ, मैं कि मना प्रेस मारा धोया नू का नू उल्टा, के बिगड़ा था इन लत्त्यां का। मैं तो नुए तो रोहतक पहर जाया करूँ अपने ने, अर नुए वे अपने घरा को कती ये नए बढ़िया होंदे, वो तो अलग बात से। अर जो ये ठीक ठीक से है ना, इनकी मैं काली ना मान्या करूँ। खेत में भी पहर जाए, या देखो, या मन्ने माचिस ले ली, मैं हलाण लाग रही। इब नू ना सोचियो कि गाम फूकेगी, अपने खेत की पराल फूकूंगी इसकी गैला। ज्या तो ली बे या माचिस मन्ने। फिर मखा सी मार के न डाठा, अर करड़ी हो गले कड़ ले। आज हिम्मत सी मार के न सारा दाब ले। आज भी बे वो 11 बजे का टाइम है, our new ला ले पूरे 5:30 बजे खेत में तो आई थी मैं शाम ने। बीच में एक बे इब फेर आना पड़ेगा, क्योंकि रवि आवेगा, तो इस करके ने तो आ जाओ बेबे, चालो खेत में। लो बे, के कहना चाहोगी? पूरी 1.5 किल्ले की धान का सारा सारा या बाड़ सी संगवा दी। कत्ती भूंडी दिन हो रहा था ये वाले ने फराम। इब का एक काम रह गया बेबे, इब या धाने पर धरूंगी तो उल्टी धाने में पड़ेगी। उड़े 1.5 किल्ले की गोर है हमारी, ये उसी समझो रवा मेरी स्कूटी खड़ी ना उड़े, इब या काढ़ काढ़ सारी मने उड़े ले जानी पड़ेगी बे। पहला पीऊंगी पानी, तिसाई मरगी बे, बाणो कती अलग सूख गया। कोड़ बर आई थी, सांस चढ़ गई। थोड़ी बार तो बैठूंगी, असल में कस्सी नै उड़ै ले चलूँ, तो बाड़ तो लागूंगी ठाण। अर ठांती ठांती आड़े ते ही आणा। आज यो सारा कंप्लीट करके जाऊंगी, छोड़ूं कोन्या। काल तो नलक्यां का तगाजा था, वहाँ नलके आवेंगे, अर फेर रवि का भी टाइम हो गया था, फेर रवि नै ना पाऊँ तो वो माँ माँ करता हांडै, फेर मेरे भी नू रहवै अक बिना खाए गया होगा बेचारा, मेरा भी बे जी दुखी पा जा फेर। अर सारा यो संगवा के जांगी, या पराल सी पड़ी है ना, या काटी होड़ी है, या सारी फूक फाक के जब जांगी थोड़ी ही। फेर न्यू इसके काका का काम रह जाएगा, आप करता रहेगा सही, कोडै बो बोई और कोडै बो ना, अपनी भड़क सै सिर्फ इतनी। एक इनसी समान और झांगण की सोच रही हूँ, या तो मैं गेहूँ बोए पाछे भी झांग दूँगी, इनकी कोई बड़ी बात ना है। ये बना इन पर सपरा ल्याऊँगी और गैल गैल इस बाड़ पर सपरा मारूँगी। या यो आड़े का तो हो गया कति साफ, यो ऊपर ऊपर का छोड़ दिया मन्नै, मखा के आड़ा घर सै, कुण सा कति खाट थोड़ी घालणी है। अर होणा तो यो फेर भी है नू है, ये देखो गर्मी होए तो यो सूख जाए, फेर आग लाई जाए में, अर धरती बाह रही है, लेट हो जाएगी वे। तो यो तो पल्ली में घाल घाल मन्नै ठा के गेर के आणा पड़ेगा, इसका ना और कोई इलाज। ये दे पल्ली बिछा रखी, ये तो वाड़ तो लागूंगी ठाण, और उड़े तो ही चली जाऊंगी ठाणती। ठीक सै बे बाणो, ये पी लूँ मैं पाणी। ठीक, उसके बाद देखांगे फेर कितना आग बना दे। मैं इतनी पागल हूँ, डोली नै उड़े छोड़े स्कूटी का धोरे, ले आऊँ हूँ पहला ठा के डोली नै। लो भाई, आई हूँ मैं खेत में तो पाणी की कैन ले आई हूँ और उल्टा ही जाऊँगी। चाह पीण आई हूँ, एक बार चाह पी के जाऊँगी, बस आज सारा क्लियर हो जाएगा फेर। अर वा जेड़ी लेके जाऊँगी, थोड़ी वा पराल फूकण जाणा है। पाणी पात पी के ना, चाह पी के, एक आधी रोटी खा के, नरी धूल लाग रही मुँह के। माटी चप री है, धो धा के ना जब खाऊंगी। हाथां में देख इतने पाले हो गए, वीडियो में कम दिखे थोड़े। फेर भी एक गेड़े में पाणी की कैन ले आई थी मैं, और एक दो चीज थी वा उड़ै वा भी ठा ल्याई थी। तो मन्नै जरूरत थी जेली की, जेली भूल गई थी मैं जब आड़े, तो मैं दोबारा इब जेली लेके जाऊंगी। वो पराल परूल का वो जो बच रहा है वो फूक के आणा पड़ेगा। ये दे मेरे कुर्ते के कितने भरट चढ़ रहे हैं। फेर मेरे ध्यान आई, मखा जेली नै ऊं तो क्यूकर ले जाएगी, क्यों बोझ भी अच्छा है वे जेली में, हाथ में पकड़ के भी ना ले जाई जा। फेर मेरे याद आई, मखा रवि का पापा न्यू ए धर के ले जाया करता। मखा उस आली टेक्निक बढ़िया है, मन्ने भी बेबे फेर अपणा न्यू ए धर ली। अपणा काम की के शर्म बेबे, क्यूकरे कर ल्यो अपणा काम, अपणे हिसाब तो होणा चाहिए। तो बेबे मन्ने तो या धर के नीचे दाब ली, इब या कती नी हल्लै, हल्ली भी कोन्या बे खेत लग या फेर। ले बे कट्ठी कर कर या जो खंड रही थी आज सारी कर दी फारग। थोड़ी वा न्यून की और रह रही सांभर का वा और जेली गैल कट्ठी करी है। न्यून रह गया वो किल्ला, किल्ले आली और फूक आऊंगी। या जी निशानी कटवाई थी तो कितनी छोड़ के जा रहा। न्यू नी बेरा अगले नै अपनी धरती भी संभालनी है। लो बे, चाय ली है बणा पी के न। अर इब सारा दिन की नहा नू के जोत ला के न नौमी की उड़ै गुग्गा पे लाग्या कर म्हारे। इब आई हूँ, कासण भांडे तो जूठे पड़े हैं, इब वो लोग गेर के न थारे ती, अर फेर करूँगी कासण बासण रोटी टूका। तो बे चैनल पर जो नई आओ ना, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दिया करो, लाइक कमेंट कर दिया करो। बाय बाय बेबे।